ए भाई भगवान, तेरे प्रसाद बांटने में कोई कमी करी हो, तेरे हाथ जोड़ने में कोई कमी करी हो, तेरे व्रत राखने में कोई कमी करी हो, या किसी की आ बैठ करने में कोई कमी करी हो? भैया, पाँव ऊपर करने वाली बात है, मैं पाँव ऊपर को भी कर लूंगा, पर कम से कम तू मेरा ब्याह तो करवा दे। देख निर्भागपणा। अरे तू ये के निर्भागपणा कर रहा? अरे माँ, उसके हाथ जोड़ के तो मैं छिल लिया, जब वो ना मान रहा तो तू ही बता दे मैं क्या करूं? तू तो दाब सी दे रहा भगवान पे। आ जा, हो जाएगा सब। अरे माँ, तू ही बता दे, अब कैसे होगी? मुझे जुबान दिवा दे, या तू दे दे, या उस पर भगवान पर दिवा दे। हद हो किसी बात की, मैं सूधा आदमी, इतनी छोटी सी बात कह रखी, वही पूरी ना हो रही इस पे। दूसरों के काम करण लग रहा, म्हारी नहीं सुन रहा। इरे नू ना क्या करते राजू, ठंडा करके खा, सब हो जाएगा। क्यों चिंता कर रहा तू? अभी माँ जिंदा बैठी है। अरे माँ, मुझे तो तू एक बात बता दे, तू भी यहाँ किसी जुगाड़ से आई थी के? ऐसा मारूंगी रैपटा। होश नी ले रहा, जाने के के बोल रहा, जुगाड़ से आई, फलाने से आई। अरे सुन तो ले, कुछ ले दे के आई थी के? अगर तू कुछ ले दे के आई तो मुझे बता दे। पर बापू मरने का बड़ा नुकसान हुआ माँ, अगर वो होता ना तो मेरा कहीं से ले दे के जुगाड़ करवा देता। अरे तू चिंता मत करे, भगवान सब सुनेगा। के मुझे तो ऐसा लगा भगवान के बस से फोन आ गया, दिखे है, सुन। हाँ, तू भगवान के ऐसे बुलावा भेज मुझे, तू बढ़िया माँ है। देख, तेरा भगवान भी मिस कॉल मारण लगा। अरे भैया, देख तो ले, है किसका फोन? अरे ठा, फिर कट जागा। देख रहा जिंगे तिंगे को। हेलो। हाँ भाई राजू, दुल्ली बोल रहा हूँ। हाँ, दुल्ली बोल रहा हूँ मैं। पिछान तो लिया होगा। तेरी चिंता का समाधान कर दिया है, रिश्ते वाले भेजे हैं दो तेरे घर। अरे माँ, तेरी तो बहुत जान पिछान है भगवान से, तन्ने कही और फोन डाल दिया। किसका फोन था? अरे दुल्ली का, रिश्ते वाले भेज रहा हमारे यहाँ, वो आने वाले बस। ए भगवान, तन्ने सुन तो ली। अरे सुन तो ली, पर तू भगवान से कहती रहिए, ढीली न पड़िए बिल्कुल भी, जब तक ब्याह ना हो जा, कदी वो बदल जा। राजेंद्र, तू फोन ठा, सुन तू फोन। अबे दुल्ली, तू ना आया उनके घर? अरे मैं नहीं आ पाया, मुझे कोई दूसरा काम है। पहुंच जाएंगे वे। तेरे पापा का क्या नाम था? संतपाल था। हाँ ठीक है, ठीक है, मन्ने संतपाल ही बताया है। पूछ लेंगे वे किसी ते, पहुंच जाएंगे। अरे दुल्ली, तन्ने मेरे पप्पू का नाम तो बता दिया, तुझे मेरा नाम भी बता देना। हाँ, मेरा नाम बहुत जरूरी है। अरे तू दुल्ली से नू कह दे, क्या उनसे नू कह दे वे, संतपाल के घर जाना, सतवासा से छोरा से देखने जाना, कोई ही बता देगा। अरे माँ, तू बात बढ़ा मत, हो जान दे इस काम को। अरे मैं कौन सी अड़ास लगा रही हूँ तेरे ब्याह में? मुझे भी तो चाहिए दो रोटी पो के, मुझे भी खवावे और तुझे भी खवावे। अरे क्यों घबरा रहा है यार तू? जब मैं कह रहा हूँ, मैंने तेरे पापा का नाम बताया, उसी ते पहुंच जाएंगे वे, घबरावे मत तू। अरे दुल्ली, जो तू कहता हो तो मैं उन्हें गांव के बाहर से ले आऊंगा। अरे मेरे यार राजू, तू हद कर रहा है यार। अरे भैया, पार्टी पक्की है, उन्हें लेने के लिए गांव ते बाहर जाने की जरूरत नहीं है, वे पहुंच जाएंगे। हाँ तो ठीक है, गांव में बड़तो ही किसी से ही पूछ लेंगे, जिससे भी पूछेंगे, मेरे घर ही ना छोड़ के जागा वो। ठीक है, बस तू कर अपनी तैयारी, आन लग रहे वे। अरे हाँ तो आने दे। आन लग रहे के मेहमान? हाँ, हाँ। अरे तो भैया तू उनकी चाय पानी का जुगाड़ कर, नमकीन भी। अरे नमकीन बिस्कुट तो बहुत पका दिए, अब मैं उनके लिए बढ़िया सी चीज लेके आऊँ। अरे और के नई चीज लाओगा तू? नमकीन बिस्कुट ही हो रहे हैं चाय की गैल। ज्यादा कर तू ठंडी सी बोतल लिया। अरे मैं अपने आप ले, मुझे जाना हो। ठीक है। तू के तू सिंगाड़े लावेगा? ये ले भाई, अमरीका पता नहीं के करके मानने का। अरे ओ नेताजी संतराम, तू धोल पोसुआ बैठा है? तू अखबार में घुस रहा है, तू मेरे ब्याह के बारे में भी कुछ सोचेगा या नहीं सोचेगा? ये ले बा, अमरीका ने फिर वो फोड़ दिया बम टर्की पे। तो तेरे लग गया क्या यो बम? मैं कुछ कहने लग रहा, वो तो सुन नहीं रहा। और नू कह रहा, अमेरिका ने टर्की पे बम फेंक दिया। फेंकन दे, मैं कुछ कहने लग रहा, वो तो सुन ले। के कह रहा तू? ब्याह हो जाएगा तेरा नू जुकर तू सारा दिन ऊपर को टांग रखा है। जितनी चिंता तुझे टर्की की हो रही है, अगर उतनी चिंता तू मेरे ब्याह की करता, तो हमारे घर के किवाड़ खुले रह जावे, हैं? जिन्हें तू भेड़ना छावे। तू तो ढाल बता रहा, जैसा बहू मेरी जेब में पड़ी और मैं तुझे काढ के ना दे रहा हूँ। तो मैं तेरी जेब में से मांग रहा के बहू, हैं? तू तो यहाँ बैठ जा तड़क की तड़क नेता बन के, हैं? चले इस ढाल जैसे कहीं गांव का नेता हो, हैं? चौधरी बन के। टोनी, तजे नहीं पता, इसी तो हवा बने दुनिया में। और मैं अपनी जो हवा बना राखी ना, वा कोई ऊही नहीं बना राखी। सारा गांव मुझे ऊही नहीं कहता नेताजी संतराम। हवा है मेरी हवा, तू नहीं जानता। तेरी बनाई हुई हवा हमें क्या लोगों की बुग्गी में भरनी? तू मेरे ब्याह की हवा बना। हाँ, हो जाएगा ब्याह भी, लम्बा तेरी खातर बन्नो। ठहर जा माड़क सा। माड़क सा ठहर जाऊं? मैं 28 साल का हो लिया और यो बाल सफेद होने लगे। अरे ओ विधायक, अब कहाँ चला? घर में मुझसे कूद रहे हैं, हैं? और पल्ला देखो कैसे पकड़ के चला, जैसे कहीं का विधायक हो। और सिगरेट, सिगरेट तो मुंह से हटती ना, हैं? घर में सब्जी बनो, महीना हो लिया, हैं? रोज छाछ गुड़ से ठूसनी पड़ा है मैं रोटी, हैं? बात तो करे ना, जुक्कर मैं कह रहा नू कर ले, टेम काट ले टेम। एक महीना नहाए को हो लिया, नहा के यू पजामा काट दे, लत्ते बदल ले। तेल गेरे री सिर में कि ढाल गेरे। बात बता रहा। राम राम जी। राम राम। और बताओ, कहाँ रहो भाई? भविष्य रहे जी। अच्छा, तो भविष्य के हो? चौधरी साहब, हमें तो संतपाल का जाना था। घर कंगा को है जी उनका? घर भी बताया जी, मैं काम तो बताओ। और चाचा संतू ठीक ठाक? हाँ भाई ठीक ठाक, चल तू लिकड़। हाँ भाई बताओ के काम? उनका छोरा सा बताया जी एक। अच्छा, तो छोरा बताया, रिश्ते वाले हो? हाँ जी, रिश्ते वाले ही हैं। नेताजी संतराम, संतराम तो संतपाल बन जा, टोनी को रपा दवा जा सके। तो भाई तम संतपाल को जानते नहीं? हाँ जी, हम संतपाल को नहीं जानते, आज पहली बार मिलेंगे जो मिल गया तो। अरे भाई मैं ही संतपाल हूँ, देखे नहीं तेरे आगे छोरा कह के गया संतू। मैं ही संतपाल हूँ, छोरा भी म्हारा ही है। तुम बढ़िया जगह रे, ठीक जगह रे, आ जाओ, आओ। हाँ चौधरी साहब, हमें तो दुली ने भेजा था। ठीक है, दुली मेरा पक्का यार है, वो तो भेजू ही जा। उसका फोन आया था, नुही मैं खड़ा था थारी बाट में। चलो आओ, आओ। चल भाई, चल, आओ। आओ। चल भाई शिव सिंह, चल भाई। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, क्यों पासे मल रहे? अरे ले आया भैया, के के ले आया? तू देख ले के के लाया। अरे तू क्यों नास के पीछे लग रहा? रोज मेहमान आवे, वे खावे और चले जा, रिश्ता वे करते नहीं। हम उनकी सेवा करेंगे, जब भी तो कुछ करेंगे वे। कर ले सेवा, मुझे तो लगती ना कि वे रिश्ता कर जाएंगे। अरे जो होगा सो होगा, तू पहले क्यों नाक मार रही? तू ही ना होने दे रही मेरा रिश्ता, नहीं तो मेरे जैसा हैंडपंप आदमी, पढ़िया लिखा आदमी, इतना सोहना आदमी इस गांव में नहीं है। मेरा रिश्ता ना हो भला, पता ना क्यों ना हो रहा, पर तू नाक मारा है इसलिए ना हो रहा। अरे मैं के नाक मार रही हूँ, कर ले। शिव सिंह, यू देख ले बस छोरा। छोरे में कोई विषम नहीं लग रहा, तू बता। बैठो, बैठो। हाँ, हाँ, हाँ। देखो जी, यो है मेरा बेटा। अरे यू थारा बेटा है? दुली तो नू बता रहा था माई माँ है, बाप है ही ना। वो मजाक में कह रहा होगा, इसके तो माँ बाप सब कुछ मैं ही हूँ। और छोड़ो इन बातों को, धरया की है इनमें। तम छोरे को देखो, छोरा अकल ते, शकल ते, गात ते कितना सोहना है। और चा पानी पी के इब खेत में चलेंगे। थारी सब बात घणी सुथरी समझ में आ जाएंगी। इतने लंबे लंबे पट्टे, वहाँ समरसेबिल चल रहा, वहीं नहाइयो, देखियो कितनी मौज है वहाँ। अजी, नहा के तो हम आए ही हैं। तो कोई बात नहीं। अरे शिव सिंह भाई, दुली को फोन कर। अजी क्यों खामखा दुली को फोन करवा रहे हो? अरे ना भाई, ये तो बतानी पड़ेगी कि हम ठीक जगह पहुंच गए। हाँ, नू जरूर बता दो, मैं समझा। राहुल, तू ही मिला फोन। हाँ भाई, राम राम। कहो। हाँ भाई दूली, हाँ, हम ठीक जगह पहुंच गए भाई, अर कोई दिक्कत ना। चलो भाई, बहुत बढ़िया, पहुंच गए तो बातचीत करो। और दिखे भैया, बात समझ में आ जावे ना, तो बात पक्की करके आनी है। हाँ, म्हारी बात कुछ कुछ समझ में आ रही है और हम बात पक्की करके आएंगे। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, निपटाओ इस काम को। और दिखे, मैं फोन लगा के जाऊंगा चार्जिंग पे, इसकी बैटरी हो रही है खत्म, खेत पे को जाना है मुझे। और भैया, काम निपटा के आ जाइयो, जब बैठ के बात करेंगे, ठीक है? हाँ, ठीक है भाई दूली, हाँ, हाँ, ठीक है। अब के बनी है ना बात। अब के आया ना मजा। अरे माँ, पता ना दूली ने कहाँ के मेहमान भेजे। अरे, कौन सा अभी तक ना आए सुथरे। कौन सा वे अमेरिका से आ रहे हैं, अब तक तो आ जाना चाहिए था उन्हें। अरे आ जाएंगे मेहमान भी, तू अपनी मौसी धोरे तो फोन कर ले, वो भी आ जाएगी। अरे तू पहले मौसी को उड़ा दे, मेहमान को तो आ जान दे पहले। अरे आ जाएंगे मेहमान भी, ब्याह में बहू बाणी तो चाहिए करे। अर मैं तो तेरी मामी को भी बुलाऊंगी, बड़ी बुड्ढी बहुत सही रहवे ब्याह में, अच्छी बुरी बात बताने की नहीं हो। अरे तू सबे बुला लिए, एक बार मेहमान को तो आ जान दे। अरे एक बात हो, तुम क्या के खांसी खुरे की बात लेके मत बैठिए। अरे ऐसा कैसे हो जाएगी? हारी बीमारी तो बतानी पड़े आदमी को। अरे वे रिश्ता लेके आ रहे, कोई डॉक्टर ना आ रहे वे। अरे एक काम और करिए, तुम क्या के खांसी खुरे की बात मत कर दिए ना, मेरे पे टीबी समझे। अरे माँ, एक काम और कर ले, यहाँ दो चार नए रजाई गद्दे धर ले लाके, ताकि उन्हें पता तो लगे हम भी खाते पीते घर के। अरे रजाई गद्दे तो मैं धर दूंगी, तू नू बता गोद भराई का कद छेता धरेगा? हाँ, छेता तो नजदीक का ही धरेंगे। और जब ही तो मैं तेरे से कह रही हूँ अपनी मौसी को फोन कर दे। अरे तू फिर मौसी को अड़ा दे, वो भी तेरी तरह खांस हो जा, या तसला धर लेगी और थूक को जागी, इन्हें मेहमान भी लग जाएगी और ये हमारा तो लिया। ऐसे सोण के सोण ना करवावे मेरे पे तू। ना भाई, इस मामले में ना मानू मैं तेरी एक भी। मेरे से बड़ी है वो, उसे तो मैं बुलाऊंगी जरूर। ऐसे मामले में छोटी बड़ी बुलानी चाहिए। अरे मैं सबकी बूझ कर लूंगा, एक बार तू ना आन तो दे। अरे एक काम करिए, साग ठा के धर देते हैं, और ना वे नू कहेंगे तो साग पीछे में है। अरे ऐसे में तो आलू टमाटर की सब्जी चले, तू साग लेके बैठ गई यहाँ। तुझे ना पता आजकल के जमाने की, इस हरी सब्जी को खा के आंखों का तोर बढ़े हैं, बटर बटर लखावे, खे खूब दुनिया को। तू नू कह रहा साग लेके बैठ गई। अरे माँ, तू यहाँ बैठी बैठी मेरी आंखों का तोर बढ़ाएगा और यहाँ उनका रास्ता देख देख के मेरी आंख दुखने लगी। जो पूछना हो इसते पूछो। भाई, हमें इससे कुछ नहीं पूछना। हमें तो दुल्ली ने सब कुछ बता रखा। ठीक है, तो इब मेरी सुन लो। यूं तो हूँ भाई मैं इसका चाचा। मैं जो भी करया कुमाया, सब कुछ इसे दे दिया। अपने हिस्से की 40 लाख की जमीन बेच के कैश इसके हाथ में दे दिया। 40 लाख? पूरे 40 लाख इसके नाम करवा दिए। पर सारी दुनिया मानने न्यू ए है अक जण यू संतराम का छोरा। संतराम या संतपाल? अरे भाई, मैं तो इस बात ते बहुत दुखी हूँ। कोई मुझे संतराम कह दे, कोई संतपाल कह दे, के धरया इन बातों में? मैं बुरा ही ना मानता इन बातों का। मैं तो पूरा बेलाग होके काम करूं। वो खड़्या छोरा, चाहे इसते पूछ ले। मैं आज ले इसे नू नहीं कहा कि तू मेरा कुर्ता सिमा दे, हैं? मेरी तो गांव में इतनी पूछ है, जिंगे की बिल्ली के तो नुंगे को राम राम ही राम राम होती चली जा। और लोग मुझे आप ही नेताजी कहे बिना बोलते ही नहीं। भाई, बढ़िया आदमी की सब जगह पूछ है। अरे नेता में तो मुझे कुछ भी सर दिख ही नहीं रहा थारे में। चल भाई शिव सिंह, देख छोरा तो समझ में आ गया, बढ़िया भी चाकू है, छोरे में भी सर नहीं है, सारी ढाल। और भाई रही देख मकान की बात, या बना देंगे गैलरी, और या ले बैठक, और यू डांगरों का बड़ा बरामदा बनाओगे यू, और पीछे घेर ले दो बड़े बड़े कोठे। हाँ, और गोल चिन्ह ले ऊपर को। अक नहीं? बस जी, जुक्कर तम चाहो, नू कर लियो। मेरे धोरे तो रपे हैं, थारे हाथ में रपे सौंप दूंगा। फिर जुक्कर तम और थारा मेहमान चाह, नू कर लियो। मैं तो या बात चाहूँ, अक बस रिश्तेदारी निभनी चाह। ठीक है जी? हाँ जी, बिल्कुल निभावेंगे, हर ढाल निभावेंगे। अजी तम इब घबराओ ना, इब तो हम इस घर को उठा देंगे, इब तो हमारी बात पक्की है बिल्कुल। जो बात पक्की है तो फिर द्यो नेग, अगले एतवार को फिर हम छोरी को पुचकारण आ जाएंगे। भाई साहब, नेग तो बिल्कुल देवेंगे, पर गांव के दो चार आदमी को तो बुला लेते। अजी चार माणस में कुछ नहीं धरा, सब अपना काम साधना सोचे हैं। मैं तो नू कहूँ, ठा के पकड़ो रपे। अच्छा। और के? राहुल, ठीक है भाई। छोरे में बिसर ना बा, छोरा तो बिल्कुल फिट है। ले बेटा। छोरा बढ़िया है। छोरा बढ़िया। हाँ। ठीक है जी, तो अब हमें इजाजत दो। ठीक है चौधरी साहब। ए भाई, राम राम। राम राम जी। राहुल, चल भाई। हाँ चल। वो, मैं नू कहूँ था, संभल के जाइयो। और मैं तो नू कह रहा, चलो मैं बैठा था। कोई जरूरत ना जी, हम संभल के जाएंगे। चल भाई। अच्छा। इस गांव में संभलना ही सबसे ठाड़ा काम है। बहुत फिरे हैं संतराम जैसे। ले, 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 ले ये। मैं बोतल ले रहा, तू ये नमकीन सी ठा के धर दे, सांझ को काम आवेंगी। ठीक है, तावला कर। आय। अरे मैं नू कह रही हूँ, उस दूल्ही के धोरे फोन कर ले, उनसे बूझ लेगा वे कहाँ तक आ लिए। इस दूल्हे को रो लूं बैठ के मैं, इसने क्या ही बेरा ऐसा ही कर दिया। अर तू भी ऐसा बावला हो रहा, ये दुनिया भर के अड़गम सड़गम खरीद लावे और बैठ जावे ऐनक सी लगा के उसकी बाट में। अरे माँ, ऐसी बात ना, आदमी बढ़िया हो। अगर दूल्ही ने कही है तो रिश्ते वाले आवेंगे जरूर। के बढ़िया, म्हारा तो नास होण लग रहा। बता, इतने महंगे महंगे सामान ले आया तू। वो आगे दिखे। ले माँ, मेरे रिश्ते वाले तो ना आए, पर मेरा ससुरा भिखारी घणा आया। माता, दे दो कुछ फकीर को, बाल बच्चे बने रहे। इरे तू बालक बच्चों की तो याद दिवाओ मत ना, म्हारा वैसे दिल दुखी हो रहा, तुझे जो चाहिए उसे ले जा। माता, फकीर को बहू के हाथ से कुछ दुआ दो, घर बच्चों से भरा रहे। अरे रिश्ता तो अभी हुआ है ना, बहू के हाथ से चुकटी दिवा दूं तुझे, कहाँ से दिवा दूं? अरे हम रिश्ते वालों के चक्कर में बैठे हैं, रिश्ते वाले आने लग रहे हैं, तू निकल जाते हैं यार। बहुत अच्छी बात है बाबूजी, इस गरीब को कुछ दे दो, थारा सारा काम बन जाएगा। अरे तू दरवाजा छोड़ दे, मेरा ससुरा दरवाजा तूने घेर लिया, ये मेहमान आएंगे तो कहाँ को आएंगे? चल मेरा काम कर। भगवान थारे भला करे भाई। क्या कर रहा भला यार? अरे माँ, ये जो दूल्ही है ना, ये बहुत हराम है, मैं इसे किस दिन तोड़ूंगा। अरे तू तोड़ने ताड़ने की टाल ही कर, तेरा ब्याह के हो रहा है? तेरा ब्याह तो ऐसा हो रहा है जैसे बेला का हुआ था। अरे उनका लड़ाई भिड़ाई होएगा, ब्याह हो तो गया था बेला का, मेरा तो हो ही नहीं रहा। तेरा भी हो जाएगा। एक ये दूल्ही ऐसा है जो म्हारे घर को रिश्ते ला रहा, नहीं तो म्हारे कोई रिश्ते लाने को भी तैयार ना है। पर माँ एक बात है, मैं इसे तोड़ूंगा जरूर। तोड़िए ताड़िए मत ना, धमका सटकाई लिए। भाभी राम राम। राम राम धर ले अपनी जेब में, काहे की राम राम? के बात होगी? के बात है रे राजू? तू तो बहुत हराम आदमी है। कैसे? और करता कुछ तो है नहीं, म्हारे 1000 रुपये लगवा दिए खामखा कल। और चल दिया दावत मार के नहीं। अरे बताऊंगा तुझे मैं, तू उठना बैठना देगा अब? वो बड़ी कुर्सी, बैठ जा। इसमें मेरी गलती कुछ नहीं। देख ले माँ, इतनी बड़ी गलती कर रहा और गलती नहीं मान रहा, कर रहा है पिटने का भी हो। भाई तेरी गलती कैसे ना है इसमें, नू बता दे। कल हम शाम तक बाट देखते रहे उनकी। हाँ। अब आवे, अब आवे, हम थक लिए कुर्सी बिछाते बिछाते। हाँ। अब नी बिछावें कुर्सी। और एक यू है, ऐनक सी लगा के फुदका फिरे जा, तन सी सुनते ही, हाँ भाई आ रहे रिश्ते वाले हैं। तू क्यों म्हारे घर में आग लगवा लग रहा, म्हारा ढेर नुकसान हो लिया। भाभी, हैं? मैं आग नहीं लगवा रहा, यू आग लगवा रहा है थारे गांव का यू ऐबदार संतराम। बीज उसका बोया हुआ है। संतराम ने बीज बोया? तू मुझे बता, उसके पाड़ के चार कर दूंगा मैं। इसे के बता रहा, तू मुझे बता, मैं पाड़ूंगी इसका कुर्ता हराम खाने का। वो बड़ा आग लगाता फिरे जा सारे में, किसी का रिश्ता नहीं होने देता वो। अरे भाभी, मैंने जो आदमी भेजे थे, वे इस ऐबदार ने अपने घर ही गपक लिए, और जो रुपया राजू को मिलने वाला था, वो दुआ दिया अपने वाले लड़के को। अरे उसने कैसे करवा लिया अपने वाले का? उस ऊदबिलाव से कहीं कर लिया उसने? रिश्ता तो म्हारे घर आ रहा हीगा। चल रे राजू, उसे तो मैं ही ठा के ठोकूंगी, मैं ही फाड़ूंगी उसे। अरे माँ, तेरी जरूरत ना, उसका टाइम खराब, उसे मैं ही ठा के ठोकूंगा। अरे राजेंद्र, टाइम वैम खराब मत लाओ किसी का, तम रहन दो। ऐसे कैसे हो जाएगी दूल्ही? वो मेरे लौंडा का रिश्ता तुड़वा के और अपने ऊदबिलाव से का कर रहा, और मैं हाथ पा हाथ धरे बैठी रहूं, उसका जाबड़ा ना तोड़ देंगे हम। अरे माँ, तू एक काम कर, तू भी चल और दूल्ही तू भी चल। पर राजेंद्र, तम चलो तो बेशक, पर भाभी वहां लड़ियो मत। तू उससे एक बार नू कहवा दिए कि यू करामात उसने करी, हैं। यू रिश्ता उसने तुड़वाया, उसे ठा के गाड़ दूंगा, ठा के गाड़ दूंगा भाई। हाँ, आ चल फिर, मैं डरूं के? आ। हाँ, चलो, चलो। ऐसे संतराम पंतराम बहुत देखे। मैं बैठाऊंगी इसके बन्नो। मेरे ऐसे सोहने छोरे का रिश्ता तुड़वा के और अपने ऊत बिलावसे का रिश्ता कर लिया उसने। हाँ। उत्ता काई मैं गत में ना सूरत में हूँ। अरे। भूंडी सिकल का। अरे भाभी, न्यू ही तो मैंने रिश्ते करवाने छोड़ दिए हैं। हम तो आदमी को कैसे कैसे पटा पटा के लावें हैं, उसे तैयार करें, यहाँ भेजें, और ऐसे ऐसे नाखंदे बीच में गपक लें। 3 साल तक इस गांव में कोई रिश्ता हुआ? अगर कोई हुआ तो मैंने करवा दिया है। आदमी नू नहीं देखता कि मेरी फूफी भाग गई है, मेरी माँ दुए जवाई है। हैं? बस रिश्ता तुड़वाने से मतलब, शर्म नाम की चीज नहीं। अरे माँ, तू चिंता मत कर, आज मैं इसे ठोकूंगा। क्या ठा ठा के बचूंगा, ठा ठा के बचूंगा, छोड़ूं नहीं, तू आ जा। अरे बैठ जा बापू, बैठ जा। चाचा संतराम। हाँ। तो मेरे हाथ से गया। गया मतलब? जाने का मतलब ना समझता, राजू के हाथों से मर लिया तू आज। अरे चाची, जबान संभाल के बोलिए। ओए, तू चुप रह टोनी। ओए, मेरे को ये। अरे, बुरा मान गया। ना। बुरा मान गया। ना। बुरा मान गया। मान गया। अरे, लेकिन खड़े। तो माँ बेटा बहुत बड़े गुंडे हैं के? अरे, अबे तो आज तक कोई नहीं बोला। अरे, तू बोल रहा? अरे राजू, क्या कर रहा तू? के बात है? बात बताओ भाई दुल्ली, बता भाई। ए बसंत राम, वे आदमी हमने कैसे कैसे तैयार करके भेजे तो थे राजू किनिया, और वे तने अपने बाड़ लिए। इस बंदर का करवा रहा ब्याह, तुझे शर्म लिहाज नहीं आती? शर्म होती तो यू ऐसे ही काम करता? यू तो पक्का बेशरम आदमी है, इसके ना लिहाज। शर्मदार आदमी से कह रहा है शर्म की बात, इससे क्या शर्म की बात करनी है? ये तो नालायक आदमी है। अरे भाई दुल्ली, इसमें शर्म की कौन सी बात? टोनी राजू कोए न्यारे न्यारे हैं, भाई भाई हैं, इबके टोनी की ताल बैठ गई, आगे इसकी बैठवा देंगे। कैसी बात करे मेरे यार? तू बैठन दे के ताल, तेरे कैसे नास खेत ना होन दे गांव में किसी का भी रिश्ता, होन ही ना दे तेरे जैसे। छोटा भीम। तन्ने आपके मुंह से पेट्रोल छीनना बहुत महंगा पड़ेगा, तू फूकेगा। अरे राजू भले माणस, हम कितने राजी ते प्यार ते तेरी गैल बोल रहे और तू सिर पे चढ़्या जा रहा, पता ना समझ नहीं रहा तू बात। अरे संतराम, तू हमें एक बात बता, जब वे आदमी हमने राजू किनिया भेजे थे, तन्ने वे गपके क्यों? दुल्ली मेरे यार, तू भी चाला ही कर रहा। छोरा तो उनकी समझ में मरे वाला है यार, और तू से राजू के चेपण लग रहा है। राजू धरे कुछ, यहाँ देख मार निगाह, देख क्यूकर पड़्या हिसाब किताब। बैठक पे मार निगाह, ऐसी बैठक है किसी के? बगीचे के फूल देख, न्यारी न्यारी ढाल के हमने फूल लगवा रखे। सारा हिसाब किताब देख, माणस के दीदे पटे देखते ही। बुग्गी, अंजन न्यारा, देखे ट्रैक्टर देख, बुग्गी तो है ही, ट्रैक्टर नवा नकोर खड़्या। यू म्हारी होड करे, हमने तो पूले धरवा दिए थे, इबके लेके हम गई टोनी कहाँ लोगों के छोलता अंडा का। तू रिश्ते की चोरी बता रहा। अरे वो रिश्ता था ही राजू का, जबरदस्ती तो तन्ने बाड़े वे। अरे भाई, तम म्हारे इस काज में क्यों कीड़े गिरवाण लग रहे? दुल्ली मेरे यार, तू इन्हें समझाता क्यों नहीं? कीड़े तो तेरे पड़ेंगे, इतना नीच काम गांव में कोई कर रहा क्या है, जैसा तू कर रहा? तू तो मरेगा सड़ के। चाची, तू बहुत घणी बोल रही। अरे टोनी, साले के मुंह पे ऐसा रैपटा मारूंगा कि मुंह दिखाने लायक नहीं रहेगा कहीं। ससुराड़िया भी न्यू कहेंगे, "यू टेढ़े मुंह का बंदर कहाँ तै आया?" चुप! अरे भले माणस, हम तो कितना सेला करके खा रहे और तम सिर पे चढ़े जा रहे। संतराम नेताजी को जाणता नहीं दिखता भी। और नू है तो नू ही है, तू करके दिखाइए ब्याह, हम बताऊंगे तुझे क्यूकर हो ब्याह। देख ले कितना बोल रहा, छपकली कैसे मुंह का। अरे मारिए राजेंद्र मुंह पे जबाड़े पे। बस राजेंद्र, छोड़, आ जा, आ जा। बस छोड़ दे इन्हें। छोड़ दे, आ जा। अर्ज की कमर मार। ओ, टोनी। करो मला इस पर। पिट लिया, इब ठीक है, तू यहाँ बैठ, तू यहाँ बैठ, उरे को मुंह कर ले। अरे जुल्फ ठीक कर। तम मारपीट तो छोड़ो। ए बसंत राम, तू इसका ब्याह नहीं होण दे। माँ! राजू, तू के खड़ा खड़ा सोच रहा? ईंट ठा के ला, खोल दे इसका घट्टा। ओए, फोड़ तू घंटा, मैं बताऊं क्यूकर खुले घंटा। जो कुआड़ नहीं बंद करवा दिए ना, मेरा नाम संतराम नेताजी नहीं। राजू, तन्ने यो कम पीटा, आज ही ठा के पटकणा है। तुझे आज मेरे दूध की लाज रखणी है। ठोक दे इसे ठा के। अरे थम राजू थम। ओए संते। हाँ। तन्ने राजू किनिया म्हारा भेजा हुआ रिश्ता अपने करवा लिया। करवा लिया। कोई बात नहीं, तू चैलेंज भी दे रहा। हाँ। तेरा चैलेंज दुल्ली स्वीकार कर रहा है, ठीक है? अब तू मेरा चैलेंज सुन, इस बंदर का तो तू ब्याह करके दिखाइए और म्हारे राजेंद्र का रिश्ता रुकवा के दिखाइए, ठीक है? ठीक है, जब यही बात है ना, तम सारे जोर लगा लो, और जो तम इसके बन्नो ल्याके बैठा दो ना, तो संतराम मूछ कटवा देगा अपनी। तेरे किवाड़ ना भिड़वाए तो मेरा नाम दुली नहीं। चल ठीक है, यही बात रही तेरी मेरी। जब हम कर लेंगे ना, तो चूल्हा भर पाणी में डूब के मर जाइए। मर जाएंगे। लिकड़ो। तू एक काम कर, बैठ, बाल बहा। हाँ। आज संतराम और संतराम का पिल्ला तन्ने बचवा दी, ना दोनों की जान तै मार देता आज। अरे राजू, आदमी को लातों तै नहीं, बातों तै मारना चाह। तू देख तो सही, मैं इसका कैसे बन्नो लाऊं। अरे मुझे तो ऐसा गुस्सा आ रहा था कि इसकी दाढ़ी मूछ पाड़ के इसके हाथ में दे दूं। मुझे बड़ी मिचमिची छुट रही थी। मुझे नू नहीं पता चलता, इसे पता कैसे चला है कि मैं मेहमान रिश्ते वाले लेके आ रहा हूँ। अरे तू बूझे मत ना। हाँ। सारा मोहल्ला म्हारा दुश्मन हो रहा, सारे दिन म्हारे घर में ताका झांकी करते रहे। जब म्हारे कोई मेहमान आ गया ना, हाँ, तो सारे मोहल्ले के पेट में दर्द हो जा। अच्छा। बस इनका एक ही काम है, नहीं सोचा इनके बहू ना आ जा, इनके बहू ना आ जा। अरे सोच लेन दे, इनके सोचने और इनके चाहने ते कुछ नहीं होना, जो भी होना दुली के चाहने ते होना। ठीक है, तम घबराओ मत, मैं तड़की नई पार्टी ने ले आऊंगा। अब के तू ढंग के ला रिश्ते वाले, जो किसी को कुछ पता ही ना चले। देख, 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 कैसे कैसे मानस झांक रहे हैं। हाँ। देख ले, देख ले, ये कमजोर है। मिट्ठू भाई, यो है लड़का। दुल्ली भाई, लुंडा तो हमें पसंद है, और काम धंधा भी बढ़िया लग रहा मुझे। और भाई, घर बार भी पसंद है मुझे तो। अरे, सब कुछ ठीक है, जब ही तो मैं तुझे यहाँ लाया हूँ, और के वैसे ही लाया? ठीक ना होता तुझे मैं क्यों लाता यहाँ? ए दुल्ली भाई, मेरे को ये नहीं। बता। अरे यार दुल्ली, तन्ने फेर भी काम करवा दिया म्हारे यार। के काम करवा दिया मैंने? वैसे तो तम नू कहो हम तो चून की निभा लेंगे। अब लेके आया हूँ तो तू अब हजार बात बता लग मुझे। क्या हकले क्यों उठा के ले आए हैं? अरे के बात होगी, हकला है तो आदमी ना। सुन, मैं तेरा इसते थोड़े ब्याह करवा रहा हूँ, ब्याह तो इसकी बहन ते होवेगा। अरे मेरे यार, बहन भी तो इसकी ऐसी पाओगी जैसा ही हुआ है। ये काल बैठा हुआ ऐसा लगा था कालने की। और बोलते हुए इसके बदबू आवे मुंह में। इसकी कंटोसी अटक जा बोलते हुए। कैसा रिश्ता लाया यार? मैं अरे एक बात बता, यो करे के है? देख, छोटा मोटा काम तो ही करता नहीं। छोटा मोटा काम करता तो मैं इसे तेरे ते भिड़वाता नहीं। पहले तो यू घूक काढ़े करे था, और अब इसने दो सांप पाल रखे हैं। सांप पाल रखे? उनका खेल दिखावे, कमावे भतेरा, देवेगा भतेरा। तू म्हारे सांप घलवावे गले में? अरे तू कैसी बात कर रहा राजेंद्र? तू इसके बहन का फोटो तो देख मेरे यार, फर्स्ट क्लास फोटो है, एकदम देवी सी लगे। तू नू कहेगा बस फोटो ते ब्याह कर लूं। तो इसकी बहन है? यू है देख। ये तो ठीक है, तो चोखा जुगाड़ है। और वैसी कह दी मैंने, वैसी ठाऊं फिरूं मैं। चल, चल। मिट्ठू, इनकी ढब ते बात बिल्कुल पक्की। और म्हारी ओड़ ते तो पहले से बात पक्की है। हमें तो ऐसे घर चाहता। हैं। और अच्छे लोग चाहते और नियम कानून मानने वाले लोग चाहते हैं हमें तो। हाँ, और के? हैं? जब सारी बात पक्की हो ही गई, इनकी ढब ते भी, तेरी ढब ते भी, तो चाय पी अब। आ ले राव के। राम राम जी। चौधरी साहब, राम राम। आओ, बैठो ना। हाँ, बैठेंगे भी। राजू, मेहमान कौन से गाम के? चौधरी साहब, हम तो चोलदा के। बस चोलदा बहुत बढ़िया गाम है। म्हारी दादी थी वंकर की, इतने बढ़िया माणस, हद ते ज्यादा। उस गाम के तो सब माणस इतने इज्जतदार हैं। और बता, रिश्ते विश्ते का दिखा है कुछ मामला? अरे हाँ चाचा, रिश्ते का ही काम था। अरे तू जहाँ जाना चला जा, अपना काम कर रहा जाके। धार काटण आया? या क्यों टाइम खराब कर रहा हमारा? मतलब? मतलब कुछ नहीं, तू हमारा टाइम क्यों खराब कर रहा? तू जाता क्यों ना आता है? अरे राजू, टेम वेम कुछ खराब ना हो रहा। मैं नू कहूँ, पिछले हफ्ते वा रोका थामी सी हुई थी, उसका के रहा तेरा? तन्ने करवाया था पिछले हफ्ते रिश्ता? अरे भाभी, मैं क्यों करवाता, वो सारे गांव आगे ही ना हुआ। मैं तो न्यू ही हमदर्दी में पता सा लेण आ गया था। सारे गांव में जिक्र हो रहा, अपने को लेन देन पे बिगड़ी के ये बात। बात तो तेरी बिगाड़ दूंगा चाचा, निकल निकल लेते हैं। अरे संतराम, तू जाता क्यों ना यहाँ से? अरे भाभी, मैं तो जाण ही लग रहा, पर मैं तो नू कहूँ कि दुल्ली, ऐसे भले सुद्धे इज्जतदार माणस को तू भी के करवाण लग रहा मेरे यार? अरे मैं नू कह रहा हूँ संतराम, मत ना पाप अपने सिर ले। हैं? खुल जान दे इसके भी अगले के किवाड़। अरे मैं कुआड़ खोलण को मना नहीं कर रहा, मैं तो इनके नवे कुआड़ चढ़वाने की सोच रहा, पर तू पता नहीं तेरे लायक है यू काम जोन सा तू लग रहा करण। अरे राजू बेटा, मैं तो नू चाहूँ तेरा ब्याह और घणा बढ़िया हो, पर ऐसे शुद्ध इज्जतदारी आदमी की इज्जत ते खेलना ठीक है के? पता नहीं कहीं में तू भी कहीं भी अलझा दिया किसी को। माणस तो देखे। भर ले, भर ले। ल्या, ये के चल्या, तेरे पे भी हाथ टूट ही रहे नहीं तो। मिट्ठू भाई, तू इस जलदखोरे की बातों में मत आइए। यू है ब्याह तोड़ा, ब्याह बिगाड़ा। यू गांव में किसी का रिश्ता नहीं होने देता। अजी, हम इसकी बातों में क्यों आवेंगे? हम तो अपने मन की बात मानेंगे। हाँ जी, मन की सब बात सुनोगे तो वही ठीक है। मन की माननेगा तो तेरा भी भला हो जाएगा और इनका भी भला हो जाएगा। तम अपना काम आगे को बढ़ाओ भैया। हाँ जी, सारे काम होवेंगे, पर हम पहले अपने घर जा बतलावेंगे जी। अरे भैया, इसमें बतलाने वाली बात के रहगी? आगे काम बढ़ाओ। तू इस ब्याह बिगाड़ा की बातों में आके तो बात बिगाड़िए मत। जो जो बात मैंने तुझे बता रखी है, एक एक बात सही है। लड़का नग है नग, कोई कमी नहीं। लड़के की माँ में कोई कमी नहीं, घर बार में कोई कमी नहीं, काम धंधे में कोई कमी नहीं। मैं तो कहूँ मेरी बात मान और बात को आगे बढ़ा। दुल्ली भाई, तू तो खुद समझदार है। इन ब्याह शादी के मामलों में घरवालों की भी सलाह लेनी पड़े। यू बात तेरी मिट्ठू सही है, पर जब सारी बात सही है तो मैं नू कहूँ था, अपने दिल की सलाह मान और दे रुपया, अपना काम निपटा और के। भाई, मैं तो अब चलूं, उठो। सांझ हो ली, फिर रेल भी ना मिले मुझे। बता दूंगा मैं तुम्हें। जा भाई जा, जाने वाले को कौन रोक सके। अरे तू मुझे क्यों कटोर रहा है? तड़की दूसरी पार्टी ले आऊंगा, दूसरी पार्टी तैयार बैठी है। ओ भैया दुल्ली, तू पार्टी वाल्टी की कर टाल, तेरी पार्टी आवे और पार्टी खा के चली जा। हमारा 1500 रुपया का रोज नुकसान हो जा। हमसे जुड़वा ले दो हाथ, हमें न मंगानी तेरी पार्टी वाल्टी। अरे तुझे नू कह रखे 20 बेर है, तू खाली चाय चाय देकर तू बैठ जा, ये नमकीन बिस्कुट लेके सारी इन्ना भर के बाप बेटा वे। अरे ताई, कोई भैंस कटिया बिकाऊ है? हाँ, हैगी बिकाऊ, पखाली बेचेंगे, देख ले। देख लो, देख लो, सीरनी बट रही है यहाँ। थारी माँ नाच रही है यहाँ, देख लो। अरे, क्या बात होगी भैया? अब तू ही देख ले। भैया, इन गांव वाले ने म्हारा जीना हराम कर रखा। म्हारे घर कोई आ जा, इन्हें सब रिश्ते वाले ही दिखे हैं। और दिखे झांक झांक के तो देखें, दीवार पर लोट लोट के देखें। हम के करें, तू बता। अब तो हर गांव का यही हाल हो रहा जी। तम तो भैंस खरीदण आए हो जब इतनी भीड़ है, और जे इन्हें न्यू पता लग जाए ना कोई म्हारे रिश्ते वाला आ रहा, जब देख कितने भांजी मारने वाले पैदा हो जाए। हाँ भाई, आ रही कुछ बात समझ में? भैंस तो ठीक है, एक बार घर और बात कर लो। चल भाई, घर बात कर लिए, ये भी जरूरी है। तेरी नजर में कोई रिश्ता भी है के? अरे ताई, कोई भैंस का भी रिश्ता हो के? ये तो बड़ा वैसा आदमी है। अरे मैं भैंस के रिश्ते की ना कह रही हूँ, मैं अपने बेटे के रिश्ते की कह रही हूँ, राजू की। आई समझ में? अरे ताई, मेरे पै ना कोई रिश्ता विश्ता वाला, मैं तो सिर्फ भैंस और कट्टी की बात करे करूँ। अरे तो तू लिकड़ यहाँ से, कोई रिश्ता हो तो ले ये ना, भाग यहाँ से, जा। हाँ दुल्ली। दो आदमी भेज रहा हूँ। अरे आदमी तो तू भेज रहा, पका के भेजिए। मेरा नाम, मेरे बाप का नाम और मेरी माँ का नाम, तीनों का पूरी तरह नाम बता के भेज। पहले की ढाल हो जा। गांव में संतराम बहुत हैं, हर घर में संतराम है इस गांव में। चाल बिगाड़ दें ये। अरे डरे मत राजू, पहले की ढाल ना हो, आदमी बिल्कुल पक्के हैं। अरे के कह रहा यू? कह रहा दो आदमी भेज रहा हूँ। इससे नू कह दे के दिन में ना भेजे, रात को भेजे। अरे रात को तो डाकू भेज रहा है। अरे के बात करन लगा मेरे यार, अरे। अरे मैं डाकू ना बता रही, देखे ना हमारा रिश्ता कैसे दिन में लूट लिया, कैसे कैसे लोग मिल जा, नू पता ना तुझे अभी। हमारी बात तो ठीक है। इस मारे कह रही हूँ रात को। अरे भाई, हेलो। हाँ भाई राजू, के बात होगी? अरे भैया, कोई दिक्कत हो तो मुझे बता दे अभी। बा माँ नू कह रही, तू इन्हें रात को भेजिए और लेके आइए खुद। इससे कोई दिक्कत ही ना हो। चल ऐसा कर लूंगा, तू तैयारी राख अपनी। तैयारी पूरी है, तू आ जा बस। पहले नमकीन और बिस्कुट न्यू ना धरे के। ठीक है, बस चल, राम राम है। बाबा, देखो, लड़के में कोई कमी नहीं, खानदान में कोई कमी नहीं, कमाने में कोई कमी नहीं, घर बार में कोई कमी नहीं, जमीन जायदाद, ढोर डंगर सब तै लैस है, और घर में कोई कमी है ही ना, देख लो। नहीं, घर में तो कुछ है, मुझे साफ साफ दिख रहा है। बाबा साहब बंगाली को सब पता है। के है? देखो। मुझे एक बात बता। हाँ। कदी तो तू हुक्का ठा ल्यावे, कदी तू सपेरा ठा ल्यावे, पर अब तू तांत्रिक ले आया। जब तू तांत्रिक है, तो इसकी बहन भी तांत्रिक होएगी। अच्छा। तो यार, तू तो म्हारा मोर बना के रखेगी, और कहीं मेरी माँ का मोर बना दिया, उसके मंत्र मार दिया, तो मेरी तो एक ही माँ है भाई, अगर उसे कुछ कर दिया, तो फिर मैं तो कोई से भी नहीं छोड़ूं। जो जो ये रिश्ते वाले आ रहे हैं, उन्हें नहीं छोड़ने का, और मैं तुझे भी नहीं छोड़ने का। अब तू लगा ले हिसाब। तन्ने बहुत बढ़िया हिसाब लगाया। तुझे नू तो दिख रहा मैं किसे किसे ले आया है, तू नू नहीं देख रहा अक तेरे चक्कर में मैं घूघ काढ़ाओं के यहाँ चक्कर काट रहा हूँ, सपेरों के यहाँ चक्कर काट रहा हूँ, तांत्रिकों के यहाँ चक्कर काट रहा हूँ। मैं बन्नो अपने नहीं ला रहा, थारे ला रहा हूँ। तेरी माँ ने नू कही थी मैं चून की भी नहीं बहालूंगी। वो बात भी याद राख लेकर, तू ज्यादा चिलत्तर मत दिखावे, इस काम को हो लन दे। चल निंगे को। चल। के बात है दुल्ली? बाबा, सारी बात होगी। ठीक है सब कुछ। लड़का देख लो, बड़ा कामयाब लड़का है। इंघे तो बात पक्की। और पैसा धेला चाहिए ही ना हमें कुछ। पैसे से हमें क्या मतलब? पैसे धेले म्हारे भाई ना, हमें लड़का बढ़िया और कामयाब चाहिए। देखो, कामयाबी में तो कोई कमी है नहीं, मैंने बता दी। पूरे गुहांड में टक्कर लेने वाला नहीं कोई, पहलवान लड़का है। और अच्छापन इसमें देख लो, जब तै तम आए हो, कुछ बोला अगला? शर्मावे इतना, अक मुझे वहां जाके कह रहा, अक मुझे आदमी बहुत पसंद है। हाँ, और देखो, घणा बढ़िया। बाबा खुद गंभीर लग रहा और हमें दूध पियावेगा। लो कर ले, दिल्ली में मेरा सिलसिला बेकार है। भले मैं सांप को दूध पियाऊं ना, फल वाले को, काले नाग को, सांप को दूध पियाने से तो जहर ज्यादा मिलता है। मान का? अरे तू क्यों पागल हो रहा है? एक तो एक तांत्रिक से तेरा रिश्ता जुड़वा रहा हूं मेरे यार। अरे झाड़ फूंक करेगा, सारे गांव की झाड़ फूंक करेगा मेरे यार। साले पे संतराम पे गाल छुड़वा दूंगा। हाँ जी, और बताओ, कोई कमी दिख रही हो तो बताओ। कमी तो कुछ ना दिख रही जी, अगर कमी भी दिख रही होती तो फिर तो मैं सूंघ के बता देता। यो अजगर मुझे सटिया करके मेरे ससुरे ने ढाई से पक्का तो थूक दिया। आजा मेरे बेटा, ये मेरा बेटा है जी। अच्छा, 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 अच्छा। तो बाबा गैल क्यों नहीं ले आए इसे? उस टाइम नक्षत्र ठीक नहीं थे म्हारे। इसलिए। इब आ गया ना, इब आ गया। बेटे, सुधा होके बैठ। नमस्ते कर। नमस्ते। नमस्ते। जाए। बैठ, बैठ। दारू पी रखी दिखे। पी ले कदी कदी। जाकत है, पी ले। मैं नहीं पीता। अरे बापू, तू क्यों झूठ बोल रहा? तू भी तो पी ले। तो मैं कदी कदी पीऊं, मैं जब साधना करूं जब पीऊं मैं। तेरी ढाल रोज नहीं पीऊं बेटा तड़की। बेटे, तेरी भाण के रिश्ते के लिए आ रहे हम यहाँ सी। हाँ। ओ बापू, सारी बात निभा सके, पर यो नशे वाली बात नहीं निभा सकते। तो नशा थोड़ी ना करे यूं। तेरे की ढाल थोड़ी ना है। फिर तो ठीक है। फिर ठीक। फिर बाबा, वो डिसीजन कौन लेगा? डिसीजन लमडा लेगा जी हमारा। हाँ, डिसीजन लेना भी इसे चाहिए। हाँ भाई, आगे आने वाले टाइम में इसे निभाना। हाँ, मेरे ससुरा, क्यों भांडे लग रहा है ना? जा बैठ, सुधा हो गए। बच गया। बच गया। कोई बात ना। अजी जाकत है। हाँ, हाँ, हाँ। सुधा हो गया, बैठ सुधा। कोई बात नहीं, बिल्कुल सही टाइम पे आया। हाँ, टाइम पे तो सही आया। ए ले बा, आ लिया मैं। मेहमान आ रहे दिखे। मेरे यार राजू, तू पहले बता देता तो ना जाता मैं। आज मैं एक थी, एक अपनी ले आया। पप्पू दारू। एक दिन ना पीवांगे, कुछ ऐसी बात थोड़ा। पप्पू दारू। मेरे यार, सारा पप्पू दारू। करवा दिया। दारू। तू तो बड़ा बेकार आदमी है भाई, तू तो धोळी मारी आग लग रहा फौरन। अच्छा, घर में रिश्ता ना करना क्या हम? बाबा, ऐसी कोई बात नहीं है, तुम तो अंतर्यामी हो, सब जानो। यो आदमी है इस लौंडे की कटी पे। अरे वो इसकी कटी पे है तो म्हारी क्यों नाक कटवा रहे तुम? ना, ना होने का रिश्ता, हम रहे हैं, जा, चल रे, खड़ा हो। बापू, बैठ, बैठ। क्या हो गया? रिश्ता नहीं होगा। हाँ, अरे बेकार आदमी है ये। फिक्स। जीजा। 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 अरे मेरे ससुर, मैं तुझे जब ही कहूँ था। रिश्ता यहीं होगा। नहीं होगा। होगा। नहीं होगा। मेरे ससुरे, तू बाप है कि मैं बाप हूँ? होगा। ले तेरी, अरे, मैं करूँगा ओ भाई, तेरा रिश्ता। होगा। मैं बनाऊंगा तुझे बाप। होगा। जीजा। अरे, हट, हट, अरे भैया, जीजा, हम अपने आप को धक्के क्यों मार रहे हो मैं? मेरा सुसरा यूं मरे। राजेंद्र भैया, तू ठीक तो है? अरे मैं तो ठीक हूँ। अरे कौन थे जल्लाद से जो यहाँ से गए अब? अरे सुसरे जल्लाद ही थे, बड़ी मुश्किल से पीछा छुड़वाया सुसरों से। अरे भाभी, जल्लाद वल्लाद ना थे, रिश्ते वाले थे। भाई दूली, तू भी कदी तो घूक काढण इनको लियावे, कभी सपेरे को ठा लावे है यहाँ। अब के यू जल्लाद से ठा लाए है यहाँ। पर हम पे जुड़वा ले दो हाथ, हम ना करवा रहे अपने छोरे का रिश्ता। तू हमें माफ कर, तन्ने तो म्हारे घर का नाश करवा दिया। अरे भाभी, तू कैसी बात कर रही है? उस दिन तो तू नू कहे थी, हम तो चून की भी निभा लेंगे, हैं? अब लान लग रहा हूँ मैं, तो तमें उसमें भी खोट दिखाई दे रहा। रिश्ते वालों ते तो बात करनी पड़ेगी। अब के लावे तो मगरमच्छ वाले ने तो ठा मत लाइए यहाँ। कैसी बात करे भाभी तू, आदमी ना थे भला। पता ना कैसे आदमी है, मैं तो डर भी गई इन्हें देख के। मका पता ना ये म्हारे कहाँ से लिकड़ आए जल्लाद से घर में से। ऐसे पक्का थूक दिया मुंह पे। कोई बात नहीं भाभी, मैं दूसरी पार्टी लाऊंगा। ये क्या उल्टी कर दी? दूसरी पार्टी लाऊंगा। अच्छा, कैसे कैसे सामान ला गया यू? तू दुली पुली के चक्कर में मत आवे, यू ना करवावे तेरा ब्याह व्याह कुछ भी। बैठ जा। मैं किसी को भगा लूंगा, छोड़ दे। छोड़ परे, बेकार की। हाँ। चढ़ाओ इसे। अरे तू परे को हट। अरे चुप। अरे गलती हो चल, चल, चल ऊपर को, गिरना पड़े तले को। हाँ, बिल्कुल। अरे के सांग जोड़ रहा? ए जोड़ दिया बा काम। हो लिया बस काम। गांव वालों, आँख खोल के, कान खोल के सुन लो। रिश्ता कराण आए, रिश्ता करके जांगे। रिश्ता? रात को किसका रिश्ता आ गया भाई? रात को कौन रिश्ते वाला आ गया भाई? और जिसमें अहंकार हो, सामी आ जाइए एक बार, सारा धोखा काट देंगे। और कुछ करणा रे यहाँ, और जहाँ जा कुछ करी दे, और इब यहाँ दिखा देंगे करके। और तड़की मिल लेंगे कक माणस ते। अरे यू के कर और जिसे नीचे पड़। आ जाइयो। नासी करके रहेगा के? नीचे उतर, नीचे उतर। सुनिया है यहाँ गांव में। अरे नीचे उतर ले। और म्हारे आगे आइयो, हम देखेंगे उसे। और जुबान है म्हारी। और तड़की तू तले पड़े नी के? तू मान। नीचे उतर। तू कुछ नहीं करण दे। जाएंगे। ओ भाई, हो लिया रिश्ता, तू नीचे उतर। मेरे यार। और बता दी। अरे दुल्ली की और फेर कहोगे, फेर बता देंगे। या पसीने की जुबान है। और बड़ा भाई पिंटू भी खड़ा। और कह दी बस। अरे इतना ही बहुत है। आजा भाई पिंटू नहीं। यू बिगाड़े। इस जुबान का ही मोह लगा। अरे तड़के दिखा ले जुबान भी, आजा। ये भी दिखावांगे जुबान, तू भी ऊपर आजा भाई। अरे नहीं, तू तला आजा। अरे तू ऊपर आजा। और जिस पे भंजी मारी जा, सामी आ जाइयो। हैं? भंगा धर। अरे तू नीचे आ। अरे तू इबी तार दूंगा तेरा नशा। अरे नहीं रिश्तेदार, डरे ना तू। अरे जुबान दे दी हमने। नहीं, बिल्कुल नहीं। मुझे मेरे यार। अरे नीचे को आ जा, नीचे आ। फंसा गए भाई। अरे मट्टी पलीत कर दी यार। अरे भाई तू ऊपर चढ़ जा, ऊपर चढ़ यार। तुझे इस काम की नहीं लाए थे। अरे थम जाओ। नीचे आ जा। अरे यार। अरे मेरे यार, यू दिख अपना सांगी बन लिया हमने। यार, तुझे किधर ढालूं? अरे तू तुझे ऊपर चढ़ा। पूरा नीचे उतर। आ, तळै उतर या मका, माणस हो जा। तळै आ जा। अरे तू मनाली के बताऊं यार? अनुज यार। अरे उतर या नीचे मत यार। भाई तू ऊपर चढ़ यार। के चल रहा है भाई? रिश्ते वाले हैं। ओए, अच्छा, चढ़, चढ़, ऊपर चढ़। किंगे तो पकड़ लिया अब क्या? अरे राजू। के कर रहा तू रात को यो? हाँ, रिश्ते वाले ही हैं। तू धार काढण आया, तुझे किसने बुलाया यहाँ? अरे हम दिन में लाते तो गांव वाले को पता लग जाता, कोई ना कोई भांजी मारता, इसलिए हम रात को आए। तो साले यमराज रात को मरा, तू मरा बैठा भी। बोली? हाँ। इसे मारेंगे हम कितने, इसे भगा दे तू इत्ते। इसे बुलाया है? लड़ा भूंडी सी शकल का, पता नहीं कहाँ था भाई, इतनी सी रात है। काली ने सफेद दोनों तरह की रात है। अरे भगा इसे। ए बसंतराम, यार तेरे मारे तो हमने यू चौक करा। हैं, तन्ने इतनी भांजी मार ली, मगर चलो रात को लेके चलेंगे मेहमान, और तन्ने फेर वही काम कर दिया है। भाग इत्ते। अरे थम जा, चोर, मरा चोर, के। चोर, दूल्ही ने चोर बाड़ दिया गाम। राजू ने चोर बुला लिया गाम में, चोर बड़ गया गाम में, रे गाम वाले आइयो। अरे मैं यहाँ पहले नू बता, रिश्ता करूँगा, तुझे भर्ती करूँगा। तू ही नहीं थम रहा मेरे यार, छोड़ दे सब वस्तु। घणी पी के तुझे भी तो बैठा मैं, छोड़ ना, बिल्कुल नहीं। चल। चल निंगे को लाश। मैंने खाना बना दिया। साला जो भी आ गया, वो पठान आ गया यार। जिंदगी खराब कर दी हमारी। हट। देखा तुमने रात ड्रामा? इसी वजह ते मैं तुम्हें पिछवाड़े को लाया, तुम्हें चढ़ा के रात को, पर साला वो ही होके रहा जिसका डर था। हाँ। भाई, ये सारा गांव हमारा दुश्मन हो रहा है। ये न्यू चाहवे कि इनके माथे चावल ना लग जाए। हाँ। भैया, इतनी बात तो जब है जब हम सबके सुख दुख में गैल रहें। हाँ। और आज तक हमने किसी को तू नहीं कही। बताओ। जब है यू हाल तो। अजी ऐसा है, म्हारी बात बिल्कुल पक्की है जी। भाई राजू, इनकी बातों पे यकीन कर, ये हैं राजा हरिश्चंद्र के वंशज। इनकी बात इतनी पक्की है कि जान चली जावे पर जुबान नहीं जावे। म्हारी बात निरोळ पत्थर की लकीर है, हाँ। खाली जाने की नहीं बात। बाकी तो सब ठीक है, मुझे तो बस संतराम का ही डबका सा है। अजी डर भीतर तै काढ़ दो, ऐसे माणस तै के डरना जिसके नाम में संत भी राम भी। म्हारी बात एकदम निरोळ पक्की है। अरे भैया, तू समझ नहीं रहा, यू वो वाला संतराम नहीं है। यू संत तो है ही नहीं कहीं तक, कहीं तक भी। और राम तो इसमें दूर दूर तक कहीं है ही नहीं, ये दूसरे ढंग का संतराम है। हाँ, के करें? संतराम जी के चलो। अरे वहाँ के करने जा रहा तू? अरे ये सब बता के आऊंगे, कैसे हो रिश्ते, कैसे हो रिश्तेदार, टांग अड़ा लिए। अरे राजू, रहन दे यार तू, पहले इस काम को निपट लेन दे सहज जी की। इरे नू के दूल्ही, हम किसी बात से डरे हैं और किसी चीज से कमजोर ना है, ऐसा न डरते हैं हम किसी से। तू जा और वहीं बता का जाके। अजी हम छाती खोल के ब्याह करेंगे, हम किसी से नहीं डरते। फिर तो उनके कानों में को काढ़नी चाहिए। अरे भाभी, रहन देते इस काम को, रहन दो इसे, नहीं तो ऐसा हुई वाली बात हो जाएगी, आ बैल मुझे मार। अरे यार, तू दूल्ही डरे मत ना, अब तो रिश्ता वहीं होएगा, उसे कृपया उसे घर में लेना। हाँ। ठीक है, चलो। तो भाई मैं क्यों डरता? चलो। मैं क्यों डरूं? मैंने लेके खा रखा उसका कुछ। ऐसे संतराम रोज देखूं मैं। उसे पता तो चले।